ਕਾਂਗਰਸ ਦੇ ਸੀਨੀਅਰ ਲੀਡਰ ਬੀ ਰਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਐ ਵਿਕਰਮ ਸਿੰਘ ਮਜੀਠੀਆ ਨੂੰ ਸਿੱਖਾਂ ਦੇ ਸੁਪਰੀਮ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਤਖਤ ਸਾਹਿਬ ਦੇ ਵਿੱਚ ਤਲਬ ਕਰਨ ਦੀ ਗੱਲ ਗਈ ਹੈ। ਉਹਨਾਂ ਮੁਤਾਬਕ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਤਖਤ ਸਾਹਿਬ ਦੇ ਜਥੇਦਾਰਾਂ ਨੂੰ ਖੁਦ ਇਹ ਫੈਸਲਾ ਲੈਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ। ਬੀ ਰਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਮੁਤਾਬਕ ਅਕਾਲ ਤਖਤ ਸਾਹਿਬ ਦੇ ਜਥੇਦਾਰ ਸਾਬਾਨਾ ਨੂੰ ਕਿਸੇ ਵੀ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਸ਼ਿਕਾਇਤ ਦੀ ਉੜੀ ਨਾ ਕਰਦਿਆਂ ਮਜੀਠੀਆ ਦੇ ਦਸਮ ਗ੍ਰੰਥ ਦੀ ਬਾਣੀ ਨਾਲ ਛੇੜਛਾੜ ਕਰਨ ਦੇ ਬਿਆਨ ਤੇ ਸਖਤੀ ਵਰਤਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ। ਇੱਕ ਤੋਂ ਮਜੀਠੀਆ ਕੋ ਕੰਪੇਨਿੰਗ ਕੇ ਲੀ ਇਮੀਡੀਏਟਲੀ ਬੈਨ ਕੀਆ ਜਾਏ। जैसे बिहार में किया जैसे यूपी में किया आजम को किया और शाह को किया है उसी तर्ज पे इसको बैन किया जाए दूसरा यह है कि क्योंकि अरुण जेटली उस मीटिंग में प्रेजेंट थे उनकी कंसेंट के साथ ये शब्द को तोड़ तोड़ के पेश किया गया उनके खिलाफ भी पुनिटिव एक्शन जो उनके कैंडिडेटर के खिलाफ इलेक्शन कमीशन को फौरन लेना चाहिए उन पे पर्चा दर्ज करें और मीठिया को, मजीठिया को गिरफ्तार करें नहीं तो कोई भी हालात अमृतसर और पूरे पंजाब में बिगड़ सकते हैं इसकी जिम्मेवारी इलेक्शन कमीशन की हो हम खड़े हैं अमृतसर के भंडारी ब्रिज पर और आप देख सकते हैं कि भारी पुलिस फोर्स इस समय यहाँ मौजूद है और कई सिख संगठन इस समय विक्रम मजीठिया के खिलाफ प्रदर्शन कर रहे गुरु गोविंद सिंह महाराज ने कहा सी मैं अपनी इज्जत करांगा और इस मजीठिया ने ये कह देता कि निश्चय का सारी तो पढ़ के कह देता कि निश्चय कर जीतली की जीत करो जीतली नु इन्हें गुरु गोविंद सिंह महाराज दे बराबर सो مخاطब कीता और गर्बानी दी तुग तोड़ी है ਇਸ ਵਾਸਤੇ ਅਸੀਂ ਅਕਾਲ ਤਖਤ ਦੇ ਜੇਹੇਦਾਰ ਨੂੰ ਮਿਲੇ ਸੀ ਕਿ ਇਸ ਬੰਦੇ ਨੂੰ ਸਿੱਖ ਪੰਥ ਵਿੱਚੋਂ ਛੇਕਿਆ ਜਾਵੇ। ਵਿਖਿਆ ਕੀ ਤਰਫੋਂ ਇੱਕ ਪ੍ਰੈਸ ਨੋਟ ਜਾਰੀ ਕੀਤਾ ਗਿਆ ਉਸਮੇਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮਾਫੀ ਮੰਗੀ ਹੈ ਕਿ ਇਹ ਮੇਰੇ ਸੇ ਗਲਤੀ ਹੋ ਗਈ ਹੈ ਤਾਂ ਉਸਕੋ ਆਪ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕੋਈ ਵਿਅਕਤੀ ਕਿਸੇ ਬਾਪ ਦੇ ਮੂੰਹ ਤੇ ਚਪੇੜ ਮਾਰ ਕੇ ਤੇ ਜਦੋਂ ਅਗਲੇ ਪਾਸੋਂ ਕੌਮ ਕਹਵੇ ਕਿ ਇਸ ਬੰਦੇ ਨੂੰ ਸਜ਼ਾ ਦਿੱਤੀ ਜਾਵੇ ਤਾਂ ਉਹ ਬੰਦਿਆ ਆਪੇ ਹੀ ਕਹਿ ਦੇਵੇ ਕਿ ਹਾਂ ਮੈਂ ਮਾਫੀ ਲੈ ਲਈ ਹੁਣ ਮੈਨੂੰ ਕੁਛ ਨਾ ਕਿਹਾ ਜਾਵੇ ਇਹ ਗੱਲ ਦਾ ਕੋਈ ਮਹੱਤਵ ਨਹੀਂ मजीठिया ने गुरबाणी न छेड़छाड़ करके दसम पिता का अपमान किया है ये कहना है पंजाब कांग्रेस के बुलारे सुखपाल सिंह खैरा का बीते दिन पंजाब कांग्रेस ने बिक्रम मजीठिया का विरोध कर दिया उसका पुतला फूकिया ने जो तो हमारे दसम पिता है गुरु गोबिंद सिंह जी महाराज उनकी एक शपथ उठा करके उसको अरुण जेटली को जिताने के लिए जिताने के लिए जिताने के लिए उसको इनकॉर्पोरेट कर दिया ऐसा करके उन्होंने हमारी गुरबाणी के साथ खिलवाड़ किया है दसम पिता गुरु गोविंद सिंह का अपमान किया है उनके जो बुले हुए शब्द थे जो वो अत्याचार के खिलाफ डरते थे इस खुशामदी ने बीजेपी के लिए इस्तेमाल किए इसमें सारी दुनिया में बहुत गुस्सा था इसलिए हमने आज पुतला पीटा है विक्रमजीत मजिठिया का और दूसरी बात कहना चाहता हूँ की आप देखना है जत्थेदार काल तक तखत का रवैया कि क्या ऐसे ताकतवर अकाली लीडरों के खिलाफ कोई एक्शन ले सकते हैं या केवल साधारण सिखों के खिलाफ एक्शन लेंगे ਕੈਬਨਟ ਮੰਤਰੀ ਵਿਕਰਮ ਸਿੰਘ ਮਜੀਠੀਆ ਦੇ ਬਹਿਦ ਹੀ ਕਰੀਮ ਮੰਨੇ ਜਾਣ ਵਾਲੇ ਅਕਾਲੀ ਨੇਤਾ ਸਨੀ ਜੋਹਰ ਦੀ ਮੌਤ ਹੋ ਗਈ ਹੈ 2012 ਵਿਧਾਨ ਸਭਾ ਚੋਣਾਂ ਦੌਰਾਨ ਇੱਕ ਪੁਲਿਸ ਅਫਸਰ ਤੇ ਹਮਲਾ ਕਰਨ ਦੇ ਸਨੀ ਜੋਹਰ ਦੇ ਇਲਜ਼ਾਮ ਨੇ ਲੁਧਿਆਣਾ ਤੋਂ ਸ਼੍ਰੋਮਣੀ ਅਕਾਲੀ ਦਲ ਦੇ ਨੇਤਾ ਸਨੀ ਜੋਹਰ ਦੀ ਮੌਤ ਹੋ ਗਈ ਹੈ ਕੈਬਨਟ ਮੰਤਰੀ ਵਿਕਰਮ ਸਿੰਘ ਮਜੀਠੀਆ ਦੇ ਬਹਿਦ ਹੀ ਕਰੀਬੀ ਮੰਨੇ ਜਾਂਦੇ ਸਨ ਸਨੀ ਜੋਹਰ ਲੁਧਿਆਣਾ ਦੇ ਪ੍ਰਾਈਵੇਟ ਹਸਪਤਾਲ ਦੇ ਡਾਕਟਰ ਨੇ ਸਨੀ ਜੋਹਰ ਦੀ ਮੌਤ ਦੀ ਪੁਸ਼ਟੀ ਕੀਤੀ ਹੈ ਪੁਲਿਸ ਮੁਤਾਬਿਕ ਸਨੀ ਜੋਹਰ ਦਾ ਦਿਲ ਦਾ ਦੌਰਾ ਪੈਣ ਕਾਰਨ ਮੌਤ ਹੋਈ ਹੈ ਮਾਮਲਾ ਜੇ ਸਨੀ ਗੁਰਮਨਿੰਦਰ ਪਾਲ ਸਿੰਘ ਉਸ ਸਨੀ ਹੈ फोटी सिक्स एज इनकी वो आज हमें इंफॉर्मेशन मिली है उनकी डेथ हो गई है और डेड बॉडी हॉस्पिटल में है और उसका एग्जामिनेशन हमने किया है कुछ चोट वगैरह तो नहीं है घर वाले वो यही बता रहे हैं कि रात को ग्यारह बारह बजे करीब बाहर से आए थे और उसके बाद में अटैक वगैरह हुआ है और जब हॉस्पिटल में सुबह ले गए और वहाँ उन्होंने ट्रीटमेंट कराने की कोशिश की वो डॉक्ट दो, डॉक्टर्स ने बोला वो डेथ उनकी हो चुकी है बाकी हम एक की कार्रवाई कर रहे हैं एक सौ के तहत कार्रवाई करा रहे हैं और पोस्टमार्टम हम करवा रहे हैं जो भी पोस्टमार्टम में आएगा उसके हिसाब से बात में कार्रवाई की जाएगी सनी जौहर की मौत कुदरती है या फिर कुछ और ऐसा खुलासा अजे तक नहीं हो पाया पर चर्चा यह है कि मौत तो पहला सनी एक सुसाइड नोट छड़ गए सन जिससे अजे तक पुष्टि नहीं हो पाई प्रधानमंत्री मनमोहन सिंह के ब्रदर ने बीजेपी ज्वाइन किया है बीजेपी के पीएम पद के उम्मीदवार नरेंद्र मोदी ने अमृतसर में उनको बीजेपी ज्वाइन कराई है हमारे साथ हैं वो सर आपने बीजेपी क्यों ज्वाइन की मैंने ये फैसला श्री अरुण जेटली जी के हक में लिया है मैं समझता हूँ जेटली साहब से अच्छा कैंडिडेट अमृतसर को नहीं मिल सकता ये बहुत ही नेक और ईमानदार इंसान है और आने वाली सरकार में मोदी साहब की अगुवाई में ये पंजाब के लिए देश के लिए काफी बेटरमेंट करेंगे और मेरे बड़े भाई डॉक्टर मनमोहन सिंह जी एक बहुत ही नेक और ईमानदार इंसान हैं उन्होंने पूरी निष्ठा के साथ दस साल देश की सेवा की और जो सेवा करनी भी चाहते थे वो कुछ पार्टी की वजह से या उनके अलायंस की वजह से नहीं कर पाए